चलो तारी ससुरारी मेहरारू के मुंह देखला कई साल भइल बा। आप तनी बाबू से भेंट हो जाई, उहा के तबीयत खराब चलता तो दुनू काम एके संगे हो जाई। हे भगवान। ससुर जी प्रणाम। बाबूआ जी खुश रही। ए बाबूजी, हे बुढ़ारी में अभी बांधा के टाइटे बा। अरे नानू बाबूआ जी पानी नु भर गइल बा। चलिला सारे गोल घर में फरवा दी, सब पानी निकल जाई। बड़ा चोट लागता। ये बाबूराव का स्टाइल है। तू ले। अच्छा ये सब छोड़ी बताई और सब समाचार ठीक बानू? ठीक बा, तनी अपना बॉबी के बोलाई, मुंह देखला कोई साल भइल बा। अच्छा ठीक बा। ए बबी लोमरी आवा बहरी है तो दामाद जी आइल बानी। आओ तनी बाबूजी। गोर लागे नहीं जी, कैसन बानी? ठीक बानी नु? दी है मोटरिया। हाँ ठीक बानी, तनी खाली मुंह पर चोट लागल बा। चोट लागल बा? ऊ कैसे? अरे तारा बाबूजी के प्रणाम करनिया तब बांधा कभी से चोट लाग गइल बा। जाए दिन का करे, जब से माई मरल बिया नु तब से बाबूजी के बाजा में बौसीर हो गइल बा। बाजा में बौसीर? हम तो चूतर में बौसीर सुनल नहीं है, ई बाजा में कहिया से बौसीर होखे लागो रे। चली रहुआ ना बुझाई, चली चली। कहता नहीं कि एगो चुमा दो ना, बहुत दिन चुमा लेला भइल बा। रहुआ जहाँ रहनी तहाँ मगो ये करत रहनी। चली रात के देम। चलो। क्या बोले तूने? बड़ा मियाज थाकल बा। सुन तारू। हाँ बोली ना। अपना बाबूजी के बांधा को भी एक इलाज करवाबो, ना तो बड़ा चोट लगा था उसे, अभी ओकर टाइटे बा। चल चल सूती, रात हो गई बा बहुत। अरे बाप रे, आवो। चलो तनी घर। बाबूजी प्रणाम, जाता नहीं घरे। ई का दामाद जी दूरे से गोर लागतानी, भुला गइनी का कि लगे से आके गोर लागल जाला? ना ना, दूरे से ठीक बा, बांधा के वजह से बड़ा चोट लागता।